स्कूल बंद कर धरना प्रदर्शन करत शिक्षक मन ल अब मिलही कारण बताओ नोटिस। आयुक्त लोक शिक्षण संचालनालय कति ले जिला शिक्षा अधिकारी मन ल पत्र जारी कर देहे गइस निर्देश। गरियाबंद म सीआरपीएफ 65वां बटालियन के जवान द्वारा आत्महत्या करे जाय के मामला आहे आघू। जवान ह AK-47 rifle ले खुद ल गोली मार के करिस खुदकुशी। खेल मैदान म सीएमओ द्वारा षड्यंत्र कर बनाए कॉम्प्लेक्स ल हटाए के मांग ल लेके भटगांव के स्कूली छात्रा मन रायगढ़ ले रायपुर मुख्य मार्ग करिन बंद। नगर के व्यापारी संघ के घलो छात्र मन ल मिलत हे समर्थन। रायगढ़ जिला के सारंगढ़ निकाय चुनाव म महिला मन के टीम संभालही निर्वाचन के कमान। नगर के 15 वार्ड म निर्वाचन बर बनाए गए 24 मतदान केंद्र म महिला अधिकारी रइही तैनात। जशपुर के पत्थलगांव के ग्राम पंचायत राजा आमा के सरपंच के विरुद्ध करोड़ों रुपया के वित्तीय अनियमितता के आरोप के पुष्टि होए के बाद एसडीएम ह सरपंच पद ले बर्खास्तगी के दिहिस निर्देश। प्रदेश म अब हुक्का के सेवन करना अउ कराना दुनों होही अपराध। हुक्का ऊपर प्रतिबंध ल लेके लाए गए विधेयक ल विधानसभा म करे गइस पारित। हुक्का परोसे म आर्थिक दंड समेत मिल सकत हे जेल के सजा। 16 ले 17 दिसंबर तक सरकारी बैंक मन म स्ट्राइक। 9 लाख बैंक कर्मचारी करही हड़ताल। 4000 ले भी जादा ब्रांच म कार्यरत अधिकारी कर्मचारी हड़ताल म होही शामिल। चेक क्लियरेंस, फंड ट्रांसफर होही प्रभावित। राजधानी म फिलहाल सिटी बस के संचालन शुरू होए के नइ दिखत हे कोनो आसार। लॉकडाउन के समय ले बंद सिटी बस के संचालन शुरू करे बर कई बार भेजे जा चुके हे नोटिस, फेर ऑपरेटर नइ देखावत हे रुचि। 4 बछर ले फरार GN gold chit fund company के मार्केटिंग हेड ल महाराष्ट्र गोंदिया ले बिलासपुर पुलिस करिस गिरफ्तार। जीएन गोल्ड कंपनी आम नागरिक मन ले पइसा दुगुना करे के झांसा दे के करीब 5 करोड़ ठगी कर रहिस फरार। एक बार फेर न्यूज़ 36 के खबर के होइस असर। मुंगेली के लोरमी क्षेत्र के गांव सुकली के सरपंच नोहर सिंह राजपूत के फर्जीवाड़ा करे के खबर ल प्राथमिकता ले देखाय के बाद अधिकारी मन कार्यवाही करके सरपंच ल भेज दिए रहिन जेल। ओखर बाद सरपंच ल लोरमी एसडीएम मेनका प्रधान ह करिस निलंबित। जांजगीर चांपा अनुकंपा नियुक्ति के मामला म बदनाम होवत आवत हे नजर। पांच लोगन ल फर्जी तरीका ले देहे गए हे अनुकंपा नियुक्ति। नियम ल दरकिनार कर गवर्नमेंट टीचर के बेटा, बहिनी अउ बहू ल देहे गए हे नियुक्ति। जांच म गड़बड़ी पाए जाए म संयुक्त संचालक ह गलत नियुक्ति ऊपर कार्यवाही करे के दिए हे आदेश। साथ ही नियुक्ति देवइया अधिकारी कर्मचारी के खिलाफ डीईओ ले मांगे गए हे अभिमत। कोंटा के कुपाबांधा गांव म राइस मिल के आघू आमा के पेड़ म एक 35 बछर के युवक फांसी लगा के करिस आत्महत्या। ग्रामीण के सूचना म मौका म पहुंच जांच म जुटिस पुलिस। बेलगहना थाना क्षेत्र के हे मामला। महासमुंद के खेल अउ युवा कल्याण विभाग के जिला खेल अधिकारी के बड़का गलती आइस आघू। खेल अधिकारी ह कैबिनेट मंत्री दर्जा प्राप्त बसना विधायक ल बताइस स्वर्गीय। अतका ही नइ, सरायपाली के स्वर्गीय राजा वीरेंद्र बहादुर महाविद्यालय के शासकीय पत्र म नाम बदल के करिस स्वर्गीय राजा देवेंद्र बहादुर महाविद्यालय। बीजापुर के नक्सल प्रभावित इलाका बेचापाल म पुलिस कैंप के विरोध म सैकड़ों ग्रामीण निकालिन रैली। संवेदनशील इलाका म 30 नवंबर ले कैंप के करत हे विरोध। ग्रामीण कहिन, नक्सल वर्दी पहिना के पुलिस कर देथे एनकाउंटर। गांव म स्कूल, अस्पताल, आंगनबाड़ी चाही, स्कूल कैंप नइ। ये दौरान पुलिस अउ ग्रामीण मन के बीच होइस तीखा नोकझोंक। लड़की मन के शादी के उम्र 18 ले 21 बछर करे जाए के केंद्र सरकार के फैसला म मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस नसीहत। कहिस, आजकल वइसे भी 25 अउ 30 बछर म होथे लड़की मन के शादी, लेकिन अउ लोगन के रखना चाही ध्यान। सामाजिक लोगन के राय-शुमारी से लेना चाही फैसला। बलौदाबाजार पलारी के मोहान रेत घाट म खनिज विभाग करिस बड़का कार्यवाही। रेत घाट म बिना रॉयल्टी के 11 हाईवा ल करे गिस जब्त। साथ म जम्मो 11 हाईवा मन म पाए गए हे रेती के ओवरलोडिंग। जब्त हाईवा मन ल भेजे गइस गिधपुरी थाना। बिरगांव म निकाय चुनाव ल लेके एक्शन मोड म हे भाजपा। बिरगांव के गाजी नगर के वोटर लिस्ट म गड़बड़ी के वजह ले कलेक्टर दफ्तर के बाहिर धरना म बैठिन पूर्व मंत्री अजय चंद्राकर अउ राजेश मूणत। बता दन, भाजपा ह कुछ दिन पहिली जिला प्रशासन ल सौंपे रहिस गाजी नगर के वोटर लिस्ट, जेमा एक ही घर म रहिस 200 ले जादा वोटर। कांकेर के ग्राम पंचायत कुलगांव के गोवर्धन गांव म आदिवासी ले ईसाई बने महिला के मौत के बाद अंतिम संस्कार बर गांव म नइ देहे गइस जगह। काफी मशक्कत के बाद बुधवार देर रात पुलिस के मदद ले गांव के बाहिर मुक्ति धाम म दफनाए गइस शव। गांव म शव दफनाए नइ देहे म शिकायत लेके महिला के बेटा अउ समाज के लोगन पहुंचिन एसपी कार्यालय। पूर्व सीएम रमन सिंह के घोषणा पत्र ल लेके निशाना साधत मुख्यमंत्री बघेल कहिस, रमन सिंह सब्बो आदिवासी मन ल गाय देहे के करे रहिस बात, का वो वादा ल करे हे पूरा? 15 बछर के मिले रहिस मौका। सीएम कहिस, रमन सिंह ल कोनो बात कहे के नइ हे नैतिक अधिकार। रमन के शासनकाल म शिक्षाकर्मी मन के होइस मारपीट, काफी शिक्षाकर्मी मन के मौत के घलो हे जिम्मेदार। धमतरी के ग्राम बेंद्रा नवागांव म पति ह चरित्र शंका म नहाए गए अपन पत्नी के तालाब म डुबो के करिस हत्या। आरोपी पति खुद थाना पहुंच के दिहिस जानकारी। पुलिस ह आरोपी ल कर लिए गिरफ्तार। विकासखंड बलौदाबाजार के ग्राम पंचायत अहिल्दा के सरपंच झब्बूलाल साहू ल सरपंच पद ले करे गइस निलंबित। उपार्जन केंद्र म चबूतरा निर्माण के अनियमितता के चलत अनुविभागीय अधिकारी करिस कार्यवाही। पंचायती राज अधिनियम के तहत पद मुक्त कर आघू 6 बछर तक पंचायती चुनाव लड़े म घलो लगाए गइस रोक। बिरगांव नगर निगम पालिका चुनाव म कांग्रेस के प्रचार करे बर पहुंचिस किसान कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष रामविलास साहू। रामविलास साहू ह बताइस के बिरगांव म कांग्रेस के जीत होही अउ बिरगांव के जनता मन के मिलत हे भरपूर समर्थन। ये दौरान कांग्रेस पार्टी वार्ड पार्षद प्रत्याशी मन रहिन उपस्थित। मातृभाषा छत्तीसगढ़ी के उत्थान बर सक्रियता से कार्य करइया छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना द्वारा 18 दिसंबर के न्यायधानी बिलासपुर ले निकाले जाही जागरूकता रैली। बिलासपुर के महामाया चौक ले रैली शुरू होके कई गांव म सभा कर रतनपुर महामाया मंदिर पहुंच के रैली के होही समापन। महिला क्रांति सेना के सदस्य मन लोगन से अधिक से अधिक संख्या म शामिल होय बर करिन अपील। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।